हाँ दीदी, सुन ना, जीजा अभी भी गुस्साए हे का ओ दिन के बात ले? अब तैं कांड ही अइसने करे हस, त नइ गुस्साही का? अरे दीदी, सुन ना, मैं चोरी नइ करे रहेंव। जीजा ला समझा ना, मोले नइ गोठियावत हे। तैं खुद आके बात कर ले ना रे, गोड़ ला छू के माफी मांग लेबे। का होथे, जीजा तो ए तोर। बाहर से भले कठोर हे ओहा, लेकिन दिल से एकदम केंवची हवय। ठीक हे, आवत हंव। अरे सुनथस? का हो गे? एक खुशखबरी हे। का? मोर सास निपट गे का? मोर माँ के खिलाफ मैं एक शब्द नहीं सुन सकंव। अब मोर बारी हे। अरे, बड़का पत्थर में काबर मारत हस? लाग दिही, अपन दरी रोमटाही लेत हस। आइस मजा? अब बता, का होगे? अरे, हमर खेत के मुआवजा आगे हमर बैंक अकाउंट म। ये देख, मैसेज आहे, ये देख। हाँ, कतका आहे? 2 लाख। 2 लाख? ए जी, 2 लाख रुपए में कई ठन साड़ी आही? ए, 2 लाख रुपए के पूरा साड़ी खरीदबे का? जीजा भांटो, जीजा भांटो, जीजा भांटो। अभी तक के गुस्साए हस का गा? काबर गुस्साही रे अभी तक के? तहूँ कइसे बात करथस भाई? लागत हे थोड़किन गुस्सा बाकी हे, माफी मांग ले, ठीक हो जाही। का ठीक हो जाही, हैं? का ठीक हो जाही? ये तोर फर्जी भाई ह, हमेशा कुछ न कुछ कांड करके आथे, अउ एकर वजह से हमन परेशानी में फंस जाथन, हैं? अउ ते ओकरे तरफदारी करत हस। तरफदारी नहीं करत हंव। देख बपुरा कितना प्यार से माफी मांगत हे, अब कोनो कांड वांड नहीं करे, माफ कर दे। जीजा, अब मैं कोई कांड नहीं करंव। पतिदेव, मैं आ गया। पतिदेव, मैं आ गया। पतिदेव? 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 कइसे रे कुटहा, तैं तो कहत रहे कोई गलती नहीं करंव कहिके, अउ इतना बड़े कांड करके आ गेस बे। ये कोन हे भाई? मैं नहीं जानंव दीदी, ये कोन आय? ए टूरी, तैं कोन हस? अबे सुखड़ू, मैं तोला नहीं, एला पतिदेव कहत हंव। काला कहत हस? ए दे, बनमानुस कस दिखत हे तेन ला। बनमानुस कस तो जीजा दिखत हे। हाय, मैं बच गेंव। चुप तो रे। ए टूरी, का कहत हस तैं हा? मैं सही कहत हंव, एही मोर पति आय। एहा मोर पति आय। दीदी, मोला माफ करबे, पर एहा एक नंबर के धोखेबाज ए। एहा तोर संग संग महू ला धोखा दे हे। ए, मैं तोला जानबे नहीं करंव, त मैं धोखा कहाँ ले देहूँ? मैं जानते रहेंव तैं अइसनहे झूठ बोलबे कहिके, ओकरे सेती सबूत लाए हंव। का सबूत? देखा। ए, तैं का देखा कहत हस, हैं? ए पगली टूरी ह कोनो पागलखाना ले भाग के आए होही। ए ले देख। अब सुरता आइस पतिदेव? ये फर्जी आय, फोटोशॉप वाला फोटो आय ह। असली फोटो आय, कोनो करा जांच करा ले। फर्जी काम ला मैं आसानी से पकड़ लेथंव, दिखा मोला। असली लागत हे। धोखेबाज, मोर रहत ले कोनो अउ आने लंग बिहाव कर लिए। जीजा, तैं मोला फर्जी कहत रहे, यहाँ तो सबसे बड़े फर्जी तैं निकले, तैं ह मोला धोखा दे हे। अरे कोई धोखा नहीं दे हूँ मैं तुमन ला, अउ एला तो मैं जानते तक नहीं हूँ। वाह रे सिधवा, एक तो हमन ला धोखा दे अउ शरीफ बनत हस। महू ला बाद म पता चलिस हे, जब मोर गांव के एक झन लड़का ह बताइस हे, ओला मैं अपन संग म लाए हंव। ए बोड्डे, आ तो। मैं तो यहू ल नहीं जानंव। वो तो पुलिस पता लगा लिही कि तैं कितना धोखेबाज हस। पुलिस? हाँ पुलिस, तोला तो सजा दिलवा के रइहूँ। हमन ला धोखा दे हस ना, तोर खिलाफ रिपोर्ट करवाहूँ मैं ह। अब मैं यहाँ 1 मिनट नहीं रुकंव। चल भाई, ए धोखेबाज के घर से। अब तोला सजा जरूर मिलही। अरे पर तैं कोन आस, मैं तोला जानबे नहीं करंव। अच्छा, त बिन जाने मोर से बिहाव कर लिए रहे का? सुन, कल मैं फेर आहूँ पुलिस लेके। त तोर कहना हे, तैं ओ टूरी ल नइ जानस? अरे, कभू नइ देखे हंव ओ टूरी ला मैं ह। त फोटो में तो दूनों एक दूसर ला वरमाला पहिनाए होबे। अबे, आजकल कंप्यूटर में एकदम असली कस फोटो बनथे, फोटोशॉप वगैरह से, नइ जानस का? अबे, बने सुरता कर ले, कभू दारू वारू, भांग वांग के नशा करके ओकर से शादी करके तो नइ आ गए अउ भुला गए होबे? कइसे बात करथस बे तैं? तैं तो जानते हवच, मैं दारू वारू या नशा पानी कुछ नइ करंव। त कोन आय होबे? कल एकर वजह से तोला पुलिस के डंडा खाए ला पड़ सकत हे। अबे मोरे संगी होके मोला डरवाथस तहूँ ह यार। कइसे धन्नू, का सोचे? ये कोन हे? वो कल वो टूरी नइ आय रिहिसे, बतात रहेंव जेकर बारे में भी, ओकरे संग महूँ आय रिहिसे, बोड्डे नाम हे एकर। कल तोर घर पुलिस लेके आने वाली हे ओहा, अब जेल जाए बर तैयार रही। मैं कुछ गलती करेच नइ हंव त मैं काबर जेल जाहाँ? जा बोल दे ओला, मैं नइ डरांव पुलिस उलिस करा, महूँ ओकर खिलाफ रिपोर्ट करहाँ। दिमाग से काम ले धन्नू, ओकर पास सबूत हे, अउ पुलिस भी तोर नइ सुनने वाला। वो तो तोही ला पकड़ के अच्छा से पीटही अउ जेल म डाल दिही अउ 10 साल के सजा होहय तोला। 10 साल? मैं जेल नइ जांव। जेल नइ जावस? नइ जांव। त एक उपाय कर सकत हन। का उपाय? तैं ओला कुछ पइसा दे दे, ओह चुप हो जाही। पइसा? मैं काबर पइसा देंव? मैं कुछ करेच नइ हंव त। अरे, पइसा दे के मामला ला रफा दफा कर ना यार। मैं नइ दंव पइसा वइसा, मैं कुछ गलती करेच नइ हंव। धन्नू सही कहत हे, जब ये कुछ गलती करेच नइ हे त ये काबर पइसा दिही? ठीक हे, जेल जाबे तब तोर अकल ठिकाना आही। अरे सुन तो यार, रुक तो, रुक तो। कतना देना हवय? 2 लाख रुपए। 2 लाख? हाँ, 2 लाख दे दे ओला, अउ अपन टेंशन से तैं ह मुक्त हो जा। ठीक हे। ओके, कल तोर घर हमन आबो अउ तैं पैसा ला तैयार रखबे। खेती के मुआवजा के पइसा एती जाने वाला हे यार। अउ पतिदेव? ए, मोला पतिदेव झन कही। पइसा लाय? हव, आज सुबह बैंक से निकाल के लाय हंव पइसा ला। ला दे। ये ले। पर एक बात अउ। बोल। का गारंटी हे पइसा लेहे के बाद तैं वापस नइ आबे? नइ आंव, भरोसा कर। भरोसा अउ तोर? हट। भरोसा कर भाई, मैं गारंटी लेथंव, ये वापिस नइ आय। एक मिनट। एक मिनट। कइसे रे बंटी अउ बबली? बंटी बबली? हाँ, मैं तुमन ला एक वीडियो दिखाना चाहत हंव। अरे, तो भारी जोजवा निकलिस। अरे, एकदम जोजवा हे, हमर जाल म जरूर फंस जाही। कल एकर से 2 लाख, जेन एहा खेत के मुआवजा पाए हे, तेन ल हमन वसूल लेबो। वैसे तैं बढ़िया पता लगा लेथस यार, काखर करा कतना पइसा हे। यही तो मोर काम हे, पता लगाना कि काकर पास कतना पइसा हे। एकर पहिली कतना आदमी लूटे हन फर्जी फोटो दिखा के, भुला गे का? अरे पकड़, पकड़, भागत हे मन तो पकड़। भागन दे, भागन दे, ज्यादा दूर नइ भाग सकय, काबर कि पुलिस बाहर म खड़े हे। मैं पुलिस ला बता दे रहेंव पहिली ले। ये ददा, कोन रहिस ए मन? अउ तैं कइसे जाने सब एकर बारे म? मोला तो पहिली से ओकर ऊपर शक हो गे रिहिसे, जब वो बोलिस कि तैं ओकर संग बिहाव करे हस। तोर कस जोजवा करा रहत अतना साल हो गे मोला, मैं जानत रहेंव कि तैं अइसना कभू नइ कर सकस। त जानत रहे, त कल काबर भाग गे रहे? भागे नइ रहेन, बाहर म लुकाए रहेन, ताकि इकर पीछा करके इकर सच्चाई के बारे म जान सकन। तभे तो कल इकर रिकॉर्डिंग कर पाए हन। वाह, बहुत बढ़िया। जीजा, ए पूरा मोर प्लानिंग रहिस हे। चुप रे, मोर प्लानिंग रहिस पूरा। फर्जी भाई के फर्जी बहिनी। ए। मजाक करत हंव यार। का जादू डारिस तोर नैना, मैं हो गेंव प्रेम दीवाना।